राम राम संगवारी हो, जय जोहार। त संगवारी हो, ये वीडियो ला हमन काबर री अपलोड करे हन, तेला हमन बताबो, लेकिन ये वीडियो ला 2.5 मिनट में खत्म मत करहू, कम से कम 3 मिनट तक जान दू, तब आप मन ला समझ में आही कि वीडियो ला हमन काबर अपलोड करे हन। त मजा करो ये वीडियो के, तहन बताबो आप मन ला कि हमन ये वीडियो काबर अपलोड करे हन। छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़िया। ओ भतीजा, का करत हस? अरे यार, निपोर के कका, जा न ते अपन गाय गरवा ल चरा, मोर पाछू लगे हस, हैं? जा तोर बछिया ला दाऊ के गोल्लर मन लाइन मारत, जा देख तो, जा, जा, जा देख। बइठो मैं उखरू, नाम हे मोर कुकरू। चुप बे, मुतरू। बे, कोन बोल बे? हैं? कोन बोल? अरे घनश्याम भाई, ते हैं, माफ कर दो तोला। अरे घनश्याम भाई, कइसे एकदम उदासीनता छाए हे तोर ऊपर रे, बादर के तरह? अरे यार, एक तो कका निपोर के दिमाग ला चाट दिस, अउ ते दिमाग ला खराब मत कर फेर उही उही करके। अरे का होगे भाई घनचू? काला बताओं यार, ये अभी तीजा मोर पुराना सेटिंग आय रहिस हे, अउ देख परे यार नजर भर, दिमाग खराब होगे साले ला। अरे बढ़िया बात हे। का बढ़िया बात हे, अब मोर थोड़ी हे ओहा। ठीक हे, बात करेस कि नहीं करेस तेला बता। बात करे ना। अरे, अरे, बात करे। अउ का? अउ का? निपोरी का काय किथे अपन लइका ला, "एद बेटा ममा।" हाँ, ममा किथे गा। बता यार। तोर सेती मोर हवा उदास होगे। अउ का होइस जी? का होइस भाई? महूं 10 रुपया देंव, ले भांचा पीपी खा लेबे कहिके। भांचा किहिस रे? मैं केहे हंव भाई, वो थोड़ी कही। ते केहे, ठीक, ठीक। ममा बन गे निपोर ते तो। ते दिमाग मत चाट यार, जा ते भी। जबरदस्ती ममा बन गे भैया। हम बढ़िया भैया, सेटिंग से दूर रहिथन ओकरे सेती हम। हमर सेटिंग एकर से हे, राजश्री से हे, बढ़िया लगथे तोता ला। अरे दादा रे, माँ कसम, तुमन दोनों के दोनों भाई का गैरी मतात हो रे? अरे यार, तुम दोनों कम रहे हो जे साले पुरौनी आगे। अरे दादा रे, दिमाग ला चाटी अब ये। अरे कहाँ तेला किथस गा, अपने आदमी हे। हाँ, अउ कइसे रे, गणेश रखेस कि नहीं रखेस बाबू ए दरी? अरे दादा रे, रखेन न बे, हम अपन बाबू ला रख देथन। बाबू ला? कइसे रख देथस बाबू रे? अइसे। मैं जानत हूँ कि कई झन ला हमर ये वीडियो समझ नहीं सुई, काबर कि कल हमन एक वीडियो अपलोड करे रहेन, तेन में कुछ कुछ कमेंट्स आ गे रहिस हे, जेला हमन एक्सेप्ट करेन कि चलो गलत हे, तेकर सेती हमन कल के वीडियो ला डिलीट मारेन, अउ कुछ अंश जो वीडियो के आगू में हमन लगा हन, ओला डाले हन। तो वतका नया रहिस हे, तेकर सेती हमन ओला डाले हन, ओमा कोई से नहीं, ओमा वतके में कॉमेडी बहुत अच्छा है, तो वही वाला एंजॉय करू। और जो भी रहिस हे कंट्रोवर्शियल जो टॉपिक रहिस हे, ओला हमन हटा दे हन, तो अतके में आप मन ला संतुष्ट होए लगी। नेक्स्ट वीडियो में पक्का हमन बहुत अच्छा वीडियो लेके आबो, आप मन से हमर ये वादा है। संगवारी हो, मैं जानत हूँ कि ये वीडियो आप मन ला अधूरा लगिस होही, काबर कि ये वीडियो के आगू में अउ रहिस हे, लेकिन कई झन के दिमाग में थोड़ा सा असर पड़िस होही अउ दिल में घलो असर पड़िस होही कि ये वीडियो में कहीं ना कहीं हमन काकरो श्रद्धा ला आहत पहुँचाए होबो। तेकर सेती मैं आप मन से क्षमा चाहत हूँ कि अइसन होइस गलती, अउ आप मन से मैं हा ऐसे अपेक्षा तो नहीं रखे रहे हूँ। खैर, आप मन ला कई झन ऐसे कमेंट्स बहुत सारा हमर तिरन कि आप मन हा गलत बनात हो वीडियो, ये वीडियो गलत है, त आप मन से मैं क्षमा चाहत हूँ कि आप मन ला लगिस कि वीडियो गलत है। आप जम्मो हमर देखइया मन ला दिल से धन्यवाद देना चाहत हूँ कि आप मन हमन ला बताओ कि हमर गलती कहाँ होइस हे। भाई, अइसन व्यूअर्स कहीं नहीं मिले कि आप मन हमर गलती ला बताओ अउ हमन एक्सेप्ट भी करे हन। त आप मन से मैं बहुत बहुत ज़्यादा खुश हूँ, काबर कि आप हमन हमर गलती ला बताओ। नेक्स्ट टाइम से अगला वीडियो में अइसन गलती या आने वाले कई वीडियो में अइसन गलती हमन नहीं करन। अउ भाई, आप मन से रिक्वेस्ट है, त इसने मया दया बनाए रखू। राम राम, जय जोहार।